संगवारी हो, आज हमन धान मंडी में हवन अउ आज देखा हमर छत्तीसगढ़ के बहुत सुंदर सुपरस्टार हीरो के मूवी बहुत जल्दी लगने वाला है। और सबसे पहली मैं हमर ये दर्शक मन से जानना चाहत हूँ कि आप मन के संगवारी हो, सबसे बेस्ट एक्टर, सबसे अच्छा हीरो कोन हरे, कोन हरे भैया? करण खान। करण खान। करण खान। करण खान। ओकर ससुराल पिक्चर लगत हेवय, आप मन देखे जाहू कि नहीं? धन्यवाद। बिल्कुल, मैं आगे जात हूँ। लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइयां रे गुइयां, गुइयां रे गुइयां। आप मन ला मैं पूछत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के सबसे अच्छा हीरो कोन ह लगथे भैया? करण खान भैया, करण खान। क्या बात है, धन्यवाद भैया। भैया, आप मन ला पूछत हूँ भैया। करण खान, करण खान। धन्यवाद। लिख दे हों जिनगी तोर अब मैं फिर आगे जात हूँ। गुइयां रे गुइयां, गुइयां रे गुइयां। भैया, आप मन ला मैं पूछत हूँ, हमर छत्तीसगढ़ के सबसे अच्छा हीरो कोन लगथे जी? करण खान। क्या बात है भैया, ओकर ससुराल पिक्चर लगने वाला है, जाहा कि नहीं? जाबो। बहुत जल्दी लगने वाला है। हाँ, हाँ। मेरी झनका के। हास्य, मनोरंजन, इमोशंस, ड्रामा, एक्शन से भरपूर अपन छत्तीसगढ़िया सुपरस्टार करण खान के फिल्म ससुराल 3 जनवरी से आपके नजदीकी सिनेमाघर में। अवइया 3 जनवरी के आवत है मोर नवा छत्तीसगढ़ी फीचर फिल्म। फिल्म के नाम हवय ससुराल। हाँ संगी हो, तो सब झन ला ससुराल देखे बर 3 जनवरी के अपन अपन आसपास के सिनेमा घर में जाना है। अउ अकेला झन जाहू, अपन पूरा परिवार ला साथ में लेके जाहू। काबर के फिल्म के जम्मो गीत, फिल्म के कहानी, सब कुछ सुपर डुपर हिट चलत हवय। हमन ला पूरा उम्मीद है कि आप मन ला ये फिल्म जरूर पसंद आही। जय जोहार।